કાલ સવારની લાગેલી આગ લગભગ ત્રીસ કલાક બાદ કાબુમાં આવી છે રાત્રિના ભયાવહ આગના દ્રશ્યો ડ્રોન કેમેરામાં કેદ થયા છે મ્યુનિસિપલ કમિશનર કલેક્ટર પોલીસ કમિશનર સહિતના એ ઘટના સ્થળે પહોંચી સ્થિતિ જાણી હતી આઠસોથી વધુ દુકાનો ભીષના આગની ચપેટમાં આવી ગઈ હતી જેમાંથી ચારસો પચાસ જેટલી દુકાનો બળીને ખાખ થઈ ગઈ છે ત્યારે ભીષણ આગમાં ત્રીસ થી ચાલીસ કરોડનું નુકસાન થયું હોવાનું છે ફાયર વિભાગની ચાલીસ થી વધુ ગાડીઓ દ્વારા સતત પાણીનો મારો ચલાવી આગને કાબુમાં લીધા બાદ હાલ કામગીરી કરવામાં આવી રહી છે આગને કાબુમાં લેવા માટે ચાલીસ લાખ લીટરથી વધુ પાણીનો ઉપયોગ કરવામાં આવ્યો છે જબસે પર આગ લગી હૈ તબસે મેઝર કોલ ઘોષિત કર્યા હે સુપુરે સુરત શહેર સે ફાયર ફાઇટર્સ ફાઈટર્સ ટીમ્સ ગયા કર कॉरपोरेशन पुलिस और कलेक्टर का तंत्र मिल काम कर रहे हैं आ, पूरा सूरत शहर में से हाइड्रोलिक मशीन्स टर्न टेबल मशीन्स वाटर की उपलब्धता के लिए वाटर टैंकर्स मेडिकल टीम्स एम्बुलेंसेस तमाम को मोबिलाइज किया गया है कलेक्टर की तरफ से प्राइवेट जो कंपनीज़ हैं रिलायंस ओ एन जी सी एम एन एस हज़ीरा वहाँ से भी मैन पावर इक्विपमेंट फायर फाइटर्स को मोबिलाइज किया गया है और सभी लोग मिल पूरे पूरे प्रयास कर रहे हैं कि इस फायर पर आ, गे फायर फाइटिंग किया जाए यहाँ पर बहुत सारी गाड़ियाँ काम कर रही हैं अलग अलग विभागों की गाड़ियाँ हैं अलग अलग कंपनीज़ की गाड़ियाँ हैं कंटिन्यूसली रोटेशन्स में गाड़ियाँ आ रही हैं इसलिए बहुत सारी गाड़ियाँ मिलकर काम कर रही हैं घंटे है फायर बहुत ही कॉम्प्लिकेटेड फायर है नेचर ऑफ फायर जो है उसके पीछे बहुत सारे पैरामीटर्स काम कर रहे हैं पर Uh, कल से रात दिन फायर की जो टीम्स हैं वो सतत मिल के कंटिन्यूअसली फायर फाइटिंग करने की कोशिश की भी कर ले, ले भी। अभी कॉरपोरेशन का जो पूरा तंत्र है वो फायर फाइटिंग के ऊपर काम कर रहा है आपने अभी फायर के बीच में जाके देखा था अच्छा ओके अब अब इस बारे में एक कमेटी बनाई जाएगी इन्वेस्टिगेशन किया जाएगा और जो भी उचित कार्रवाई है वो इस बारे में की जाएगी रिपोर्टर हितेश गलचरे बिफोर टेट न्यूज सूरत